कहनी ओह के परेशानी बा इमे हमार कसूर नहीं है ओकर नियत में बेईमानी बा। हम गाते थे अब हमको कुछ गाना ही नहीं है। आपको मैं रुलाना नहीं चाहता लेकिन आपके लिए अब हम रोएंगे ही नहीं। आपके लिए गीत है कहिए एक दिन कहूँगी अब बाबा आप जे करे सलभ कैलू ओ करे से परेशानी बा ए सनमई करम लागे खानदानी बा। एगो गीत तारे के सुनाई अनुपमा दुगोला तो होते बा साथ में गीत संगीत होता लेकिन एगो गीत देखो हमारे क्वेश्चन बा तू कह बहुत शायद जीवन में सीरियस प्रेम तोहरो भइल होई हमरो भइल बा तू जानो तो बाड़ू लेकिन धोखा मिलला के बाद सब हम दोनों एक दूसरे का जान रहे हैं। हाँ देख दिन कहबो कि ना के शिव कुमार बाबू के अनुपमा यादव के गोलू राजा के ओकरा बादे के हूं होई रौरा जे करे के मानत हो तार गाना कौन सुन रहे यारवा वाला खटिया पर वीडियो बन रहे यार बहुत पहले गोलू रहलो अनुपमा जब बिहार में आई रहो ओकरा क्या सुना कहां से आप क्या क्या सुन लेते हैं।